छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। दुर्ग जिला के जेवरा पुलिस ह प्रतिबंधित दवा के अवैध कारोबार के भंडाफोड़ करे हे। साथ ही प्रतिबंधित दवा बेचइया चार आरोपी ला गिरफ्तार करे म पुलिस ला सफलता मिले हे। किराया के घर म लुका के लाखों रुपया के प्रतिबंधित दवा के साथ पुलिस गिरफ्त म खड़े ये सबो चार आरोपी हे। आरोपी मन पुलिस के आंख म धूल झोंक के लगभग 9 लाख रुपया के प्रतिबंधित दवा ला लुका के रखे रहिस। ये नशा के, जो नशा मुक्ति को देखते हुए जो पुलिस द्वारा कार्यक्रम चलाया जा रहा है जियो खुलकर, उसके तहत अपन लोगों ने कम्युनिटी पुलिसिंग वगैरह में भी किया है, तो काफ़ी तरह की सूचनाएं प्राप्त हो रही है। इसी तारतम्य में एक जो दवाइयाँ और इस तरह की चीज़ें होती हैं, नशीली दवाएं वगैरह, जो कि ओपन मार्केट में मिलनी नहीं चाहिए, उस तरह की दवाओं की सूचना आई थी सीएसपी दुर्ग को, फिर कार्रवाई करने के लिए बोला गया। ये तीन नाम आए कि ये ला करके अलग-अलग से दवाई और टैबलेट्स वगैरह बेचते हैं, तो इनको इन्होंने पकड़ा और इनसे जानकारी प्राप्त की। पूछताछ करने के पश्चात, माने पकड़ने के बाद जब इन पे कार्रवाई शुरू की, तो इनसे फिर पूछताछ की गई है रात में ही छापा मारने के बाद कि और कहाँ से इनको सप्लाई मिल रही है। तो सप्लाई करने वाले का मनोज कुमार और सन ऑफ सीवन लाल रमानी, इसका नाम आया था। तो इस पे फिर पुलिस ने कार्रवाई की है और इसके यहाँ छापामारी की और इसके पास से करीब 48 पेटी सामान मिला है। अउ अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।